भैया राजा, ये मूर्ख कोन हे जी? मूर्ख? हाँ? मूर्ख ते हरस। कैसे? लाय हस बिस्कुट ल तिही खात हस। अतना दिन ले मोला एक ठन बात पूछथस। हाँ। हैं? एको दिन धरे मस्तिष्क में? ज्ञान मिलही कि नहीं? हाँ। तोरे जग आथों भैया राजा। हाँ, हाँ, ऐसे का? ते मूर्ख कोन हरे? मूर्ख नहीं जानत जी? हाँ, हाँ। अरे मूर्ख ओ हरे। हाँ। जेन माता पिता के सेवा नहीं करे, अपन आप में अभिमान करथे। आज देखन तो वो आदमी बहुत अफसोस करही जेला अपन अंदर अभिमान हे। हाँ। वो आदमी बहुत अफसोस करही जेला अपन अंदर अभिमान हे। माँ बाप के सेवा नहीं करे, उही त मूर्ख के पहचान हे। अच्छा। एकरे सेती कहे। कैसे? कि ज्ञानी मारे ज्ञान से, हाँ। अंग अंग भींग जाए। हाँ। अउ मूरख मारे लाठी से तो मुड़ी कान फूट जाए। ये दादा। ये मूरख के पहचान हे। ऐसे? हाँ। अच्छा। त जेला अपन अंदर अभिमान हे, हाँ। अपन स्वार्थ के खातिर जियत हे, हाँ, हाँ, हाँ। माता पिता के सेवा नहीं करे, हाँ। उही मूर्ख के पहचान हे। हाँ। हाँ।